चल भैया हो जो तैयार। भैया फिर से आ रहल बाटे विजय चौहान। तो आपके हम बता दी भैया कि विजय चौहान के इन दिनों होली के गाना एकदम बवाल मचावता। ये हमारे मचावता कि इनकर दुगो गाना जौन बा कि रिलीज हो चुकल बा ऑलरेडी। आ गाना भैया यूट्यूब में, इंस्टा पे, फेसबुक रील्स पे एकदम आदमी लोग बनावत बनावत थकत नइखे बाटे। तो भैया आपके बता दी कि पहिलका गाना रहल कि सच कहतानी भौजी बिना चढ़िए के बानी, जौन की होली के सॉन्ग रहे एकदम सुपर डुपर हिट चलता हो। और जौन दूसर का गाना बा पियवा हमार मोबिल डालता, इहो गाना, इ दोनों गाना भैया एकदम सोशल मीडिया पे बवाल मचा रहल बा। तब भैया फिर से आ गए बाटे विजय चौहान एगो और नया ब्लास्ट सॉन्ग लेकर। और वही गाना के आप सबके हम बता दी कि गाना कब लॉन्च होखे वाला बा। तो भैया हो हाई पोस्टरवा देख ले गाना के, कोका कोला के सील। जी हाँ, ए वीडियो में भाई फैट करे नजर आवे वाला बानी महिमा सिंह विजय चौहान के साथ में। ये गाना के राइटर बाटे मुकेश यादव जी और गाना म्यूजिक डायरेक्टर हैं भैया कान्हा सिंह। और इस वीडियो के डायरेक्टर बानी राजेश गुप्ता जी। तब भैया रउआ लोगन का तैयार बानी। तो 22 फरवरी के सुबह 6:15 पर 369 म्यूजिक यूट्यूब चैनल बा और वही चैनलवा से गाना काल्हे रिलीज होखे वाला बा। तब बनल रहा भैया आपका है छोट भाई, हर दिन कोशिश करत रही आप सबके खातिर नया नया गाना लावे के। तो वीडियो अगर हमार पसंद आ गई बा तो वीडियो के लाइक कर दी जा। और चैनलवा पे नए बानी तो सब्सक्राइब करके बेल आइकन घंटिया के बजा दी जा।